खेसारी लाल यादव के एगो बहुत ही बेहतरीन गाना आइल बा जौन गाना के नाम है डबल रोटी। रुको लोग डबल रोटी खाए के नहीं कर, डबल रोटी गाना आइल बा निमन भोजपुरी चैनल से। जाके खेसारी भैया के अपन दुलारा प्यार दलो, सपोर्ट करो। तोहरा खातिर खेत बारी बेच जौन ई गाना के लिखले बड़न मनोज मतलबी, उहे मनोज मतलबी जौन बहुत हिट गाना दिले बड़न खेसारी लाल यादव के, पवन सिंह, नीलकमल सिंह के, सब ये गाना दिले बड़न मनोज मतलबी। और ई गाना के भैया म्यूजिक जानत रहो के दिले बा अविनाश झा घुंगरू। अविनाश झा घुंगरू भैया बहुत अच्छा म्यूजिक दिले बड़न। एकरा में फीमेल गायिका बाड़ी प्रियंका सिंह। प्रियंका सिंह के भाई जवाब बा, एक से एक हिट दिली। पवन सिंह के साथ दिली, नीलकमल सिंह के साथ, खेसारी लाल, रितेश पांडे, जितना कलाकार बड़न भोजपुरी के सब कोई के साथ हिट गाना दिले बड़ी प्रियंका सिंह। मतलबी उहे मनोज मतलबी जौन एक से एक हिट दिले बड़न। पावर स्टार पवन सिंह के भक्ति से लेके सब गाना पवन सिंह दिले बड़न, खेसारी लाल यादव को भी दिलन। जौन गाना आइल मार्केट में हिट हुई। और एकरा में भैया जौन म्यूजिक दिले बड़न अविनाश झा घुंगरू भैया बहुत अच्छा म्यूजिक दिले बड़न। ऐसे ही आदमी उम्मीद करता है कि म्यूजिक बढ़िया बाटे। और मेन बात बा एकरा में जौन फिट डांसर बाड़ी सपना चौहान, उहे सपना चौहान जौन खेसारी लाल यादव के साथ हर एल्बम में खेसारी लाल यादव के साथ नजर आवत रही। काहे ना नजर आइन भैया, हाथना बढ़िया डांस करते, हाथना एक्टिंग करते, पूरा बिहार के जनता के अपन दीवाना बना दिल बड़ी। भैया डांस आदा रहे के चाहिए नू करम बाटे। भोजपुरी के जितना भी नया नया एक्ट्रेस बाड़ी सबके सपना चौहान करियर खाजी होला लगता है। कैसे इतना मस्त करते बड़ी, नीलकमल साथ लौकते बड़ी, पवन सिंह साथ लौके वाला बाड़ी। और खेसारी के साथ बैक टू बैक एक से एक हिट गाना जो गाना डबल रोटी भैया नाम थोड़ा अजब लगता न तो जाने के। तो ई बताओ लोग खेसारी लाल यादव की गाना कैसन बाटे कमेंट करके। कैसे कि खेसारी लाल यादव भैया ट्रेंडिंग स्टार होन बिहार के, माने के बाद सब के माने के बाद। कैसे कि हवन गाना आ गई बाद 2 घंटा भइल 3 घंटा भइल, हम 2 घंटा पहले वीडियो बनाओ जाके एकदम खेसारी लाल यादव को अपन प्यार तुला तुम बरसा दा जा। ट्रेंडिंग में आवे के चाहिए गाना भैया, ट्रेंडिंग में आवे के चाहिए, क्योंकि ज़्यादा जी गाना आइल बा हिला देवे के बा बुझाइल।